लो सासू जी, सा पी लो। बींदणी, वा नैनकी बींदणी कटने गी वे? अरे सासू जी, नैनकी बींदणी तो पार्लर गी है। नैनकी बींदणी पार्लर गी ने मने बताई कोनी, किनी नी गी के सासू जी मैं पार्लर जाऊ री हूँ, बात के पूछी कोनी। सासू जी, थे कोई हुस रिया? अरे बींदणी, मैं तो यूं हुसूं के वा गी ने पूछे नी गी, थने पूछ्यो? हाँ, हाँ, सासू जी, मने तो देवर जी कियो है कि मैं पार्लर जाऊ री हूँ ने लेने। अनो मतलब थने नी पूछ्यो, वाने पूछ्यो। अरे बींदणी, मैं तो यूं केवूं, थने देखण आया जण तू तो मंद आईगी। था ओरो जी केवे के आ तो ना माँ बाप रे एका एक बेटी है ने हेर में रियोड़ी है ने अपोर अटे की कर रही ने कोई करिया। अरे बींदणी, यूं नी है, था होरो जी यूं केवे के आ घणी पढ़ियोड़ी है ने शहर में रेवे री है ने जको अब पसे हगाई करने पछतावोला। अन था होरो जी कोई केवे, ए हेंग केवता, थने ठा है अपोरा भाईपा वाला के बींदणी आ लाई है पढ़ी लिखी, बाकी काम कराए जण ठा पड़ी। अरे मैं तो यूं केवूं, थू आई ने हेंगो रा मुंडा बंद कर दिया। तू तो मारे अतरो घर संभाले री है ने काम करे री है जको। अरे सासू जी, पढ़ी लिखी हूँ तो कोई, घरो काम तो हेंग करनो ही पड़ी, वो तो अपोर कर्तव्य है नी। हाँ बींदणी, हेंग यूं कुण होसे? अरे थू देख हमें था देरोणी ने, हैं? अरे मारा भाई कियो नी जण टेम मैं अटे हगाई कर दी के गोंव री है ने सोरी घणो काम करे ने बेन कर दे थू। अरे थने ठा एक महीनो वियो आयो ने, हैं? ने आज गी जको पूछे नी गी के मैं जाऊ री हूँ। अरे सासू जी, थोरा भाई कई ठा कोनी, थोरा भाभी री भतीजी है, भतीजी जको कई कोनी। अरे सासू जी, थे हमें टेंशन मत लेवो। देरोणी आई नी, जण टेम मैं वने हमजाई दूं, आगो कटी जावे नी, तो सासू जी ने पूछने जावणो। अरे वा, अतरो नॉलेज कोनी वण में, टाबर है हाल तो। हाँ सासू जी, घणा लोगों री सोच वेवे के लड़की शहर री है ने वा घर गस्ती नी बसावेला। हैं? वो झगड़ालू वे। ने यूं होसे के गांव री सोरी है ने वा सुशील है ने अच्छी रही ने। अरे वो कोने ठा नी पड़े। सासू जी, देरोणी सा आईगा, लो। बींदणी आईगी पार्लर जाईने? रे कोई कीधो पार्लर में? अरे थारो ब्याह वियो ने हाल तो एक महीनो वियो है, मेकअप उतर गो? अरे एड़ो वेगो पासो पार्लर जावा री जरूरत पड़ गई तने? सासू जी, थोरे कने मारा पापा रो फोन तो आयो तो कि मारे भाई री हगाई है तो मने हगाई में जावणो है तो तैयार तो वेणो पड़ी नी। हाँ तो जण वास्ते मैं पार्लर गई थी तैयार वेवा ने। अरे भाभी, घणी थाक ने आई हूँ, यूं करो मारे वास्ते एक कोल्ड कॉफी बनाई दो। हाँ भाभी, ध्यान राखजो, देखो शाम रा मारी दो सहेलियों आवेला, एड़ी यूं नी है कि सा कॉफी बनाई लाई दो, वणोर वास्ते बढ़िया बढ़िया फ्लेवर री कोल्ड कॉफी लेने आईजो। अरे देरोणी सा, कोल्ड कॉफी तो घर में है ही कोनी तो मैं कोई नोकूं। नींबू पड़िया, थे कहो देरोणी तो नींबू री शिकंजी बनाई लाई दूं मैं। अरे जेठोणी सा, जणी सो सासू जी थो माथे गुस्सो करे के थोने ठा है घर में कोल्ड कॉफी कोनी तो मैं मार्केट गी जण माथे मंगाई देता नी। अरे जेठोणी सा, कोई चीज नी वेवे, फोन करने कियो तो मैं लेने आई जाती। अरे बींदणी, तू कोई केव री है? अरे आगे कुण है? था जेठोणी है, तू कोई बोले री है? अरे अने ध्यान राखे ने, घर री जिम्मेदारी अने ही है नी, जितरी जितरी थारी है, तू ही घर री हुई से। हाँ बींदणी, तू यो बता, तू जावर पहला एक वळाई तू थारा सासू जी ने जेठोणी ने पूछारो नी होसियो कि मैं पूछने जाऊँ, यूं नी जाऊँ? अरे सासू जी, रेवा दो ने, हाल आ नासमझ है ने, अतरो ठा नी है कि कोई करनो सीजे ने कोई नी कहनो सीजे। अरे मने लागे जेठोणी सा ही सासू जी ने हेंग भिड़ाया, अन भोळा कतरा वणे रिया है, हैं? जोणे गी तो कोई कीधो कोनी। अरे जेठोणी सा, थे यूं भोळा वणे वणे सासू जी ने जाळ में फंसा सको, मने नी फंसा सको। हाँ। अरे मैं तो यूं होसियो कि मारी देरोणी आई ने मैं वने नैनी बेन वणाई ने राखूं। अरे आ तो देरोणी वणा री लायक कोनी है। रे, आ नैनकी बींदणी रो व्यवहार मने बिल्कुल अच्छो नी लागो है। अरे आयो ने तो एक महीनो वियो ना, ने रंग बतावा ढूकी ने जवाब देवा ढूक गई। अरे सासू जी, थे टेंशन मत लेवो, धीरे धीरे हेंग हीक जाई, मैं हिकाई दूं वने हेंग। हाँ, हाँ, बींदणी हिकावणो तो पड़ी। जेठोणी सा, ओ जेठोणी सा, थे कोई बनायो? अरे देरोणी, खीर, पूड़ी, कढ़ी, सब बनायो मैं। अरे जेठोणी सा, थोने ठा कोनी, थे एड़ा ओली ओली खाना क्यों बनाव रिया रोज रोज? अरे मने एड़ा खाना नी खावणा, मने सादा सिंपल खाणो खावणो है। दाल चावल बनाई दो मारे वास्ते थोड़ा। अरे देरोणी, थने ठा है आज घर में सराद है नी, जको सासू जी केवे खीर पूड़ी बनाव ने, कढ़ी बनाव ने, लापी बनाव ने, जण वास्ते मैं तो एड़ा बनायो। हाँ देरोणी, बुआ जी भी आवे रिया है, अण वास्ते तो खाणो बनायो अतरो, हराद वास्ते, बुआ जी वास्ते। बींदणी, ए बींदणी, बारे आओ, बुआ जी आई गए। देरोणी, हाल बारे, बुआ जी आई गए। हाँ, हालो थे, हालो। आज बुआ जी ने ठा पड़ी, नैनकी बींदणी केड़ी, मोटोड़ी बींदणी केड़ी। अरे, मैं गांव री सोनी वती ने शहर वसी वती हूँ, मैं अतरी मॉडल हूँ। अरे, जेठोणी सा शहर रा वे नी, जोणे गांवड़िया रा वे नी, गवार वे ज्यूं रेवे। बाई जी, कीकर घर में मेळावो हेंग ठीक है? हाँ भाभी, घर में हेंग मेळावो तो ठीक है। मैं क्यो नैनकी बहू ने देखी कोनी, ब्याह में धक्का धक्का में फांसी गी परी जण मैं क्यो एक दिन वास्ते जाइन आई जाऊँ। अन बाईजी, कोई एक दिन रे वास्ते आया, रो कोनी? अरे भाभी, रेवूं कोनी, बींदणी पीर गियोड़ी है, बींदणी पाछी आई के जणे आई जाऊं, जणे कणी 4 दिन रेवूं। हमें तो बींदणियों ने बुलावो थे, जको मैं देख लूं, ने बाद में पी जाऊं। फुआ जी, पगे लागूं। वाह बींदणी, खुश रहो, थारा सोळा सोनरी अमर रहो ने मारा भाई भोजाई री सेवा करजो ने करोड़ दिवाली राज करजो। हाँ बाईजी, आ तो थोरो आवा रो हुणियो, वण टेम रसोई में कोम में लागी है, जको के भुआजी आवे रिया, खीर पूड़ी वणाई दूं ने खाटो वणाऊं, लापी वणाऊं, ने अतरी चीजों हेंग थोरे वास्ते वणाई। हाँ भाभी, वींदणी तो वींदणी, थोरे मोटोड़ी वींदणी तो अतरी संस्कारी है, बाकी है री है, बाकी कतरो संस्कार है मांय। हमें भाभी यूं करो, नैनकी वींदणी ने बुलाई दो, जको नैनकी वींदणी ने पो देखूं मैं, देखो नी। बींदणी, था देराणी ने हेलो पाड़ ने भुआजी रोटी लाई दे, जको रोटी खाई लई। हाँ सासू जी, लाऊं ने बुलाऊं देराणी। भुआजी नमस्ते, आई गया? अरे बींदणी, थने थोड़ो घणो ठा पड़े कोनी? अरे भुआजी रे पगे लाग पगे, नमस्ते मती कर। क्यों भुआजी, नमस्ते में थे आशीर्वाद नी दे सको? अमेरा तो नमस्ते ने हेलो इज करी। पहला री टेम गी है पगे लागणी ने। हाँ, हाँ, बींदणी खुश रहो। अरे सासू जी, मैं जेठोणी सारे दियूं, पढ़ी लिखी गवार कोनी हूँ, मैं गोंव री सो वेती, मैं मॉडल लड़की हूँ। अरे भाभी, मने तो थोरी नैनकी वींदणी रंग रूप अच्छा नी लागे है। अरे बाईजी, कोई करो, देण तो आई से, एक महीनो वियो आयो ने, अना रंग रूप बतावा ढूकी हेंग। हाँ भाभी, मैं तो यूं केवूं, थे मोटोड़ी वींदणी ने कतरी यूं कब्जा में राखता। अरे मैं तो यूं केवूं, अबे वने लाण ने थोड़ी खुल ने जीवा दो। वने केवो कि भाई थू थारे कठी जावणो है जावणो, कोई भी चीज लावणी है तो लाई देणी। हाँ, हाँ बाईजी, हमें तो यूं ज करनो पड़ी। हैं, मोटोड़ी तो लाण कठी, वना पूछ्यो कठी नी जावे ने कोई चीज लावे नी, कोई खावे नी। हेंग दिन मारे हेंग घर रो काम करे। लो बुआ जी, खाणो खाई लो। हाँ भाभी, बींदणी खाणो तो मस्त वणायो है, पूड़ियो ने खीर ने अतरी चीजों वणाई मारे वास्ते। हाँ बाईजी, वींदणी तो थोने आवा रे ठा पड़्यो नी, रसोई में घुसी जको कणी वणावा ढूकी हेंग। सासू जी, बुआ जी, थे बुआ जी रो खाणो खाईजो जको मैं जाऊँ रसोई में, थोड़ो काम बाकी है जो करन आई जाऊँ। अरे भाभी, नैनकी वींदणी तो ड्रेसो पहरे। अरे देखो थे मोटोड़ी वींदणी तो आज दन तक हाड़ी पहरे री है, हैं? अरे मैं तो यूं केवूं, थोरे घर में सुख शांति सावो नी, तो मोटोड़ी वींदणी ने खुल ने जीवा दो। हाँ, हाँ बाईजी, थे सही को। अरे आ तो हर घर री रोमेण आई से, थे तो खाणो खाओ बे। अरे देरोणी, सुबह सुबह कोई फोन देखा ढूकी, काम पड़्यो हेंग, हालीन काम करावे नी। हाँ तो जेठोणी सा, मैं कोई काम करवाड़ो? अरे देरोणी, घर में थोड़ो पोसो लगाई दे। अरे जेठोणी सा, थोने ठा कोनी, अरे मने पोसो नी लगाणो, मैं कदी मा पीर में पोसो नी लगायो। हाँ तो देरोणी, पोसो नी लगावणो आवे के, तो तू झाड़ू काढ़ दे, आगो आगो मैं लगाई दूं पोसो। जेठोणी सा, मैं कदी मारा बाप जमारा में झाड़ू नी काढ़ियो, तो मने झाड़ू भी काढ़नो नी आवे। तो देरोणी, झाड़ू पोसा मैं कर दूं, तू यूं जा रसोई में बर्तन धो। अरे जेठोणी सा, थे कोई केव रिया बर्तन धोवारो, मने केव रिया बर्तन धोवारा, मैं कदी मा पीर में बर्तन नी धोया, मैं अठे कोई बर्तन धोऊं? अरे देरोणी, पीर में तो कोई बर्तन ने बीजा ने हेंग नी करे तो हाले, बाकी हावरा में तो हेंग काम करनो ही पड़ी नी, हीकणो पड़ी, नी आवे तो कोई वेगो? अरे जेठोणी सा, थोने ठा कोनी, मैं काले ज पार्लर गई थी, देखो मारा नख केड़ा मोटा मोटा कराई ने आई हूँ, हैं? पॉलिश कराई ने आई हूँ, तो ये ठा कोनी, हेंग खराब हुई जाई। हाँ, हाँ, बर्तन धोवारो माऊ काम नी वे। हाँ, ने झाड़ू, मैं झाड़ू काढूं नी तो मारे एलर्जी वे, मने छींको आवा ढूक जाए, तो माऊ मारे झाड़ू नी निकले। अरे देरोणी, पीर में नी करो के तो हाले, हावरा में तो काम करनो ही पड़ी नी। मैं तो करती आई नी, आज 5 साल विया हेंग काम करू री हूँ एकली, तो मैं होचू री हूँ देरोणी आई थोड़ो बहुत हेल्प मिली मने। अरे जेठोणी सा, एड़ी थोने तकलीफ वेवे तो यूं करो नी, एक काम वाली बाई राख दो घर में। अरे देरोणी, थने लागे सासू जी मोनी काम वाली राखा वास्ते, हैं? मैं एक हती एकली जो कोई नी राखी कदी, हम दो हो जको राखी। जेठोणी सा, मने कोई ठा कोनी, थे करता आया तो थे ही करो। माऊ मारे घरा काम झंझट नी वेवे, एक घरा काम करना कोई जरूरी थोड़ी जको। थे जाओ तो मने डिस्टर्ब मत करो, मैं फोन देखा दो। मारो कोई हेंग घरो ठेको लीधोड़ो? मैं सासू जी ने आज ही केवूं के काम रो बंटवारो कर दो, माऊ मारे हळे नी आवे तो। सासू जी, ओ सासू जी, जेठोणी सा केवे कि घर में काम वाली बाई राख दो। अरे बींदणी, थे दो दो हो काम करण वाली ने काम वाली बाई राख दो, कुण कियो? जेठोणी सा कियो? बींदणी, ए बींदणी, अठे आ। हाँ, कोई वियो सासू जी, थे बुलाया? हाँ बींदणी, काम वाली बाई राखो रो कुण कियो, थू कियो? ए जेठोणी सा, राख दो कोनी काम वाली बाई, एक अतरो काम हळे नी आवे तो। अरे बींदणी, पहला तो तू एक हती, हमें थे दो काम करण वाली ने काम वाली बाई रो केवे, हैं? बींदणी, मने हास हास बताई दीजे, काम वाली बाई राखो रो कुण कियो है? अरे सासू जी, मैं नी कियो, देरोणी कियो है के काम वाली बाई राखो रो। अरे देरोणी, थू नी कियो काम वाली बाई राखो रो, हैं? ने तू सासू जी ने मारे खिलाफ ही भड़कावे। अरे मैं हमजती के आ देरोणी ना हमजे नी, जण वास्ते सासू जी कोई केवता तो मैं कहती कि मैं हमजाऊं, मैं हमजाऊं। ने तू मने मारे वास्ते खिलाफ करे री हो। हाँ तो जेठोणी सा, थे ही कियो नी, थे क्यों कियो कि माऊ एकली काम हळे नी आवे, जको राख दो। हाँ तो मैं काम वाली बाई रो नाम नी लीधो। थू कियो काम वाली बाई, मैं तो यूं कियो कि तू झाड़ू काढ़ दे, मैं पोसो फेर दूं, के तू बर्तन धोई दे, तो मैं तो कोई काम नी करूं। जण मैं कियो, मारे एकली को ठेको लीधोड़ो है? ए बींदणी ओ, थारे कोई नाटक है वो यूं? ए सासू जी, मारो यकीन मानो, आज 5 साल विया हेंग घरो काम लेने ऊभी हूँ मैं। अतरो तो ठा पड़ जाए, आज मैं कीकर केवूं काम वाली बाई रो, अतरा सालों में तो नी कियो। बींदणी, थू नैनकी झूठ मती बोल, थू कियो है। हाँ, हाँ, सासू जी, मैं इज कियो, मैं तो डर गई थी, मैं के सासू जी हाका करी जणो, मैं इज कियो। मैं थोने केवूं, हमें केवूं रियो, हाँ, राख दो। जेठोणी सा, एकलो हैंग काम वेवे कोनी, ने मऊं मारे काम वेवे कोनी, थोने ठा है के मारे तो एलर्जी वे री है, हैं, मैं झाड़ू काढूं तो, मारे नेल पॉलिश कीदोड़ा हैंग, तो मऊं मारे बर्तन हर्तन नी धोईजे, मऊं घर रा काम हले नी आवे, थे काम वाली बाई राख दो एक। जाऊं री मैं तो मारा कमरा में। अरे बींदणी बेटा, मने माफ कर दे। हैं, मैं नैनकी ने एड़ी नी जोणी, आ नैनकी एड़ी नीवड़ी, आ गों री वेनी। अरे, थू तो हेरी हती जको केवता के आ हेरी अने माथे साड़ी नी तो आ पछे घर रो काम नी करेला, जण वास्ते मैं थने आवतो नी काम करावण लगाई दी के ओ काम कर, ओ काम कर, ज्यूं कियो ज्यूं ज्यूं हैंग काम करती थू। अरे बींदणी, मैं तो यूं केवूं रियो के अरे थारे में नैनकी में मैं बिल्कुल फर्क नी करूला, किदा जरा किदा अब नी करूं। बींदणी, मैं तो थने केवूं हमें के देख, थू ही भलो या के आ पेरे नी जेड़ा कपड़ा पेर सके, मैं ना नी केवूं। ने थारा मन जोणिया कर सके, थू भी कटी जावणो वे जा सके, कोई भी लावणो वे ला सके, खाणो सके, मारा बेटा हाथे बाहर जाणो वे जा सके। देख, मैं थारे हाथे मैं कोई रोक टोक नी करूं, मने माफ कर दीज थू। अरे सासू जी, मैं तो घर रो काम करती आई हूँ ने करूला, मारे कोई फर्क नी पड़े। ठीक है, तो देवर है तो जण देरोणी आई, नी आई वे तो मने एक वेती तो मने एकली नी करनो पड़तो नी हैंग काम। तो मैं हैंग काम करूला, मैं एड़ो नी है के नी करूला। मैं तो यूं केवूं री हूँ के देरोणी सा नी थोड़ो थोड़ो काम थे केवो के ओ काम कर, ओ काम कर तो करी, आ मारो केणो नी करे री है। थे आपां रो वीडियो देखजो, लाइक करजो, सब्सक्राइब करजो, वीडियो केड़ो लागो जो बताईजो। कने कने घर में आयो, वो हैंग राड़ो वे रियो है।